जब दीपावली एले तब सफाई, जब दिवाली आवे तब सफाई। सफाई तफाई करला से की होइ छै झूठो। तोरे रंग के नहिये ने सब पागल छै। एकरो मतलब हमे पागल छियै ने? हैं? लोग सब बढ़िया भए गेलै, हमे भए गेलियै पागल, ने? केकरा घर में सफाई हो रहल छै देखे आब त। हला पप्पा संठी। आ गेलै एगो और दिमाग खाय ले। हमरो कपारो पर धरी दे संठी। आल है धर ने वहां गोसाई घरो में। एक तो संठियो नहीं दले, उन ऊपर से जोर से बोले छु। संठी आनी दिला कोनो एहसान करने की रे, हैं? अपनो पैसा कौन ले छै संठी? बड़का तनी को काम नहीं करले छै, कहै छै संठी आनी देने छियै। चले तू धरू ना चुपचाप। मम्मी अभी तो निपलो ना भेलो छो। भए गेलै बेटा, जो लहा सोना ले साँझ पड़ि गेलै। ठीक छौ मम्मी, जा छियो लहबै ले, लेकिन हमरा साँझ के जरूर दियम फटक्का किनी के। ठीक छै बेटा, तो टेंशन नहीं लिह, तोरा ले पैसा रख ले छी। ठीक छौ मम्मी, जा छियो लहबै ले। हाँ मम्मी कहूँ छे? रसोइयामे नहि छै, आखिर गेलै कहूँ? चाचिए कलब देखबै। यहूँ भी नहि छै। आय मम्मी तऽ यहूँ बैठलो छै। मम्मी हमे तोरा कत्ता खजलियो, तो कहूँ गेलो रहा? मम्मी बोला ने गे, की भेलो? पप्पा दिनेश कहूँ चली गेलो छै, तहूँ कहूँ चली गेलो रहा? ने बड़का भैया घर में छै, आखिर भेलो तोरा सबके की? बेटा नहीं सुनबे ने वएह अच्छा रहतौ। आखिर की बात छै मम्मी, हमरो सुनाम हा ने। मम्मी सब ने दीपावली मना रहल छै, हमरा नहीं देबे पैसा? बेटा तोरा लए तऽ पैसा रखले रहियो बक्सा में, लेकिन बेटा पैसा निकाले लए गेलियो ने, लेकिन बक्सा में पैसे नहीं रहे। मम्मी हमे जाने छियो पैसा के ले ले तो, पप्पा है बड़का भैया छड़ा को ले ले तो मम्मी। की पता बेटा, भगवान है जने के पैसा ले। मम्मी तो कोनियो ना की भेलै फटक्का नहि किनलियै ते दुनिया में सब चीज फटक्का नहीं है छिकै। मम्मी तो खुश रह आरो हमरा दुनिया में कुछो नहीं चाहिए। भैया पप्पा कहूँ छे भैया? नहीं देखे छी यहाँ सब छै जानी छै बवाले हो जेतै। हाँ बेटा। बेटा देखे छियो गोसाई घर अन्हरिये छो, ने दीप उप कुछू ने जलेले छै रे। हैं की भेल तोरा सबके? जुआन घर में तोरा एनो बाप हेते ने ओकरा कन कहियो ने दिया चलते। जा देखी ला गाँव समाज में केकरा कन ने दिया जले छी। आ तोरा वजह से गोसा घर में ने दिया जले। बस कहो मम्मी पैसा रख ले रे, उ बस का पैसा गायब छे। हमरा पूरा विश्वास है पैसा तो ही ले ले हेबू। तोरा पास की सबूत छौ कि पैसा हम लेले छियै? सबूत तो हमरा पास कुछ नहीं छे, लेकिन एक बात कहे छियो, तो पैसा नहीं ले ले छो, हमरा माथा पर धरी को हम पैसा नहीं ले ले छियै। की एलोन कथी लके केलो खान क्रिया खान क्रिया की सोचे छो? नहीं बेटा, हमें अपना बेटा क्रिया नहीं खावा सके छी बेटा। बेटा बक्सा से पैसा हम नहीं ले ले छियै और वो पैसा हम जाके जुआ मारे के लिए बेटा। हमरा माफ कर दे बेटा, हमरा माफ कर दे बेटा। मम्मी हमरा माफ कर दे मम्मी, वो जे परस से पैसा चोरी होलो और वो हमें ले ले रहिए और जुआ हम खेली घरी के लिए, हमरा माफ कर। हट उन्ने। देखला न मम्मी चोर चोर मुसरा भाई, देखला न पैसा के ले ले रह। निकली जा हमरा घर से, तोरा दोनों के रहला नहीं रहला से कोई फायदा नहीं छै। हमें दोनों माँ बेटा कन्नो जिंदगी गुजारे ली। चले जा हमरा नजरी से, समझियो कि हमरा बहू बेटा मरी गेल। मम्मी अभी पप्पा लगे छो सच बोले छो, रोकी ले पप्पा भैया के। सत्यम ई तो बोले छे रे। मम्मी एक बार तो भगवानो माफ करे छी। मम्मी हमरा खातिर एक बार माफ करी दह। जा छियो मम्मी पप्पा के बोलबे ले। हे रे सत्यम, हे रे।